चरण धूली हे भोला हे चरण धूली जीवन छुईला सफला हे जीवन धोइला सफला विवाह दिनु बंदिनी बैरी सोदर घेनी हे भाई रे सोदर घेनी हृदय भावना के बहल है तपोधन हे तपोधन हे तपोधन तुम संशयम हे तपोधन हे तपोधन परन्तु संशय मोचन विपाक किछि अति की हे भाग्य रहिब तिथि हे भाग्य रहिब तिथि आखि पानी भेला किबा रहण है तपोधन हे तपोधन हे तपोधन तुम संशयम चाहना हे तपश्रेष्ठ हे तपोधन हे त्रिकालदर्शी हे देवर्षि नारद विवाह दिनरू मोर कंस भ्राता मते बंदिनी करी रखिदेला गोटी गोटी करी मोर 6 गोटी पुओ को से मारी नेला सप्तम गर्भ मोर केवल अपहृत हो गला अष्टम गर्भ रे जहा को जन्म देली तर बाल्य लीला टिके गोटे माँ होई उपभोग करि पारिली नाही जेहेतु मु जने माँ मार ममता छुआ पाई आकुल विकल होउथाए हेले आकुल विकल चित्कार मु केवल करी चलिली हेले मार ममता छुआ सहित बांटी पारिली नाही तेनु मु ये संसार रे सर्वसहा होई गली सबु सही गली सुनिबा आज्ञा ए माँ माने ये संसार रे माँ ठारू बड़ की अछि जा माँ देवकी निचकु धिकार करी कही चली देवर्षि नारदंक निकटरे कवि मायाधर मानसिंकर अमीय लिखनी एटी गोटे सुंदर पद बाढ़िला आज्ञा कले कह दुनिया रे हे किए माँ आहा परी महाजी एसिए हे वसुधा रूहबारी मारो ममता मारो आदर मारो कल कथाटी मधुरा मार काल गतगे मधुरा मार काल गतगे मधुरा हाथ बोला तुच्छा भा कहथली लागो ये सुआद अमृत रूहबारी लागोई सुआद अमृत रूहबारी लागोई सुआद अमृत रूहबारी ई मामन मार ममता छुआ सहित बांटिबा पाई राजमाता देवकी केते चेष्टा करथिले छुआ केमिति से देखी नाहंती कले पुओ हेउ पछे हे कोणा को जावन मारो आखिरे हे पुने राधन मारो
छे बुढ़ा हरुप छे बारे माँ कहे मोर अंधर लहरे माँ कहे मोर अंधर लहरे माँ कहे मोर अंधर लहरे पची जाऊ के सह नई जा ओंडा माँ कहे मोर कालिका छुएता माँ कहे मोर कालिका छुएता माँ कहे मोर कालिका छुएता हे देवर्षि भार ममता बांटिबा पूर्व सबु संतान मो कोल खाली करी चली गले हेले देवर्षि अनेक कष्ट सह करिबा परे मो पुओ एबे द्वारकार राजा करी मुनिचे राजमाता होईछि या भितरे मो पुओर आउ किछि पाप अछि कि मो पुओर आउ किछि दुख अछि कि मो पुओ तो द्वारकार राजा समस्त पाप दुख खंडन करिबा पई तार प्राचुर्यमय द्वारकापुर अपेक्षा करिछि कहंतु देवर्षि मो पुओर आउ किछि पाप अछि कि क्रोधान्वित त्रिकारदर्शी देवर्षि नारद मन मध्य चिंता करुछंती राजमाता होइछंती बोली मन मध्य एते गर्व हाँ हाँ कहले तुम्हें कि पारू ना जानी के तुम्हार पुत्र रानी के तुम्हार पुत्र रानी के तुम्हार पुत्र रानी चिंतामणि जगत दयित चिंतामणि जगत दलित धर्म राज्य संस्थापन କରିବାକୁ आगमन कीर्तନରେ ଆଗୁ ଆଗମନ କରିବାକୁ ଆଗମନ इच्छामय इच्छा नहत ଇଚ୍ଛାମୟ ଇଚ୍ଛା ନହତ चोरा चोर चोरा ଚରା ଚର ଚରା ଚର अरे भाजीबा गोढ़ीबा कपुतार बोले हे राजमाता तुम्हें की पारू ना जानी के तुम्हारा पुत्र रानी अरे तुम्हें कहार राजमाता ये किए तुम्हारा पुओ ये भक्त वत्सल प्रभु से निजे कहिछंती कहले त्रिगुण राजू करे धरी अरे मुर्गी नचाए नरहरी भोगी न चाहे नर हरे भोगी न चाहे नर हरे तेनु तुमे काहाकू निजर पुओ बोली भावुछ भक्त वत्सल प्रभु भक्त पाई भगवान हृदय सदा सर्वदा खोला से भक्त वत्सल प्रभु कले भक्त पारे मते बांधी अरे मोहि भक्त पारे छंदी मोहे भगत पारे छंदे मोहे भगत पारे छंदे लीला मोहर ये जगते केवल भक्त छे केवल भगत थे केवल भगत थे कहले हे राजमाता तुम पुओ अनेक पाप करिछंती से पापर निस्तार पाई मु तुम पुओ को कहि दे आसीछि माघ मास शुक्ल पक्ष त्रयोदशी दिन महासंबरवरे ऋषि देवता मान को नहीं प्रवास तीर्थरे तुम पुओ कृष्ण शुभसूच प्रणेता माध्यमरे जदि आहुति प्रदान करंती करिथिबा समस्त पापरु से निस्तार पाइबे हेले मने रखंतु राजमाता जड़े गोपपुरवासी को ए जगह को आसवा तुम्हें निर्देश देवनी तेणु आज्ञा प्रवास तीर्थर चतुर्पार्श्व सशस्त्र बाहिनी जगे देवाई राजमाता देवकी को निर्देश दे कलिमंजी पोती दे त्रिकालदर्शी देवर्षि नारद मनोजान चढ़ी महती नामक वीणा को वादन करी प्रभुंकर गुणकीर्तन करी आज्ञा
ଚାଲିଲେ ଋଷି ଦେବତା ମାନଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେବେ। ଏପଟେ କ'ଣ ହେଲା ନା ନିଜେ ପ୍ରଭୁ ଦ୍ୱାରକାଧିପତି ନନ୍ଦନନ୍ଦନ କୃଷ୍ଣ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପତ୍ର ଲିଖନ କରି ଉଦ୍ଧବଙ୍କ ହସ୍ତରେ ପ୍ରେରଣ କଲେ। ଉଦ୍ଧବ ପତ୍ର ନେଇ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟରେ ଆନନ୍ଦିତ ସହକାର ମନୋନିବେଶ କରିବା ପାଇଁ ଆଗେଇ ଚାଲିଛନ୍ତି ପତ୍ର ନେଇ ଉଦ୍ଧବ। चिट्ठी नहीं की जीवे से तो जीवे तमर को वाला अंडी को उठा जमा पाटी करना से पदे बोल दो पाटी करनी मु काई पाटी करी मन खुश करबे तू गोटे पद पड़ जे मत ने तो असुविधा जो फगुण रसत रंगे अरे जाई लोग पूरा क्या तो न थैले अभाग्य होबनी आउ तू एदे क्या धर दे ए रंगे हाय हाउच केते फुले अरे कानो केते ठाफुड़ी जी रे पूरा कितार लखे झियो केबे देखिम ना कोन आलमा रंग चढ़े ए धरम भाई केमिति होची तोर हेलाले मु कोन संभाळुची कोन नाच ए फगुण रसत रंगे ए रंगे होई हाउच केते फुलई आलमा रंग चढ़े धरम भाई तम रंग छड़े देवी तमर आम पंचायत राम ब्लॉक तक छड़े ना ये छड़े दबो मोर बड़ा धोला रंग छाड़िया चांस नहीं रंग तोर छाड़ी जीवल नीद तोर उड़ी जीव माखिरे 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 तो आसो सुंदरी नाची गाई मो मन को टिके फ्री करो आस एठी कोन होची मु को सुंदरी रे अरे कोन एठी ऑपेरा होची जे नाची गाई तो मन को फ्री करबो कई तो मन कोन हेची की पागल बुढ़ा बस जगह तते मना करथिली उठिबुनु तोड़ी भागी भागी अट्टा को होची अरे केडे हल्ला जुका मु मना कले तू का उठिलु अरे दीदी मना कले कह मो मन को मना करी अरे बाइक को कहते आसो सुंदरी अरे से बड़ा सीता रोल सेतळे करथला मु होतली के राम हां हां है टे सुनना ए कहना टिके सुना ए कह टिके सुनना टिके सुना टिके कहना टिके कुहा टिके आसना टिके आसा टिके सोना टिके सुहा टिके तंटी चिपुनो टिके पाड़ा पागल बुढ़ा हला टिके सोउनो टिके सु अरे बुढ़ा होची 1053 को कोन जान तू रस कम हमरा हाउ केते माने करजो तिने माने खड़ा करी रखिची हबो तू जाइथलो रस भाई मन नाही ये आखु रस जो दंडी छैतला तते तू गोटे काम कर चेयर उडा खाली पड़ची सेटे बसी था जड़े दर्शक हबो बस बोल मा माटी के फुटे देलो हमरो सतरंग लागी छिला घोरी तोरा सुने दे लागी नील प्रेम
ବାପାର ନାଇଁ ତୁ କାଇଁ ଶୋଇ ପଇଲୁ? ଆଇ କାଇଁ ଶୋଇପଇଲି କି ୟା ନୃତ୍ୟ ଦେଖିକି ଶୋଇ ପଇଲି ଭାବରେ ମୁଁ ଦେଖିଲି ନାନୀର ଅଛି ବୋଉର ଅଛି ବାପାର ନାଇଁ ନହେଲେ ବସ ନାନୀର ଅଛି ଅନଉଛୁ କଣ କଣ ନଉଛୁ କଣ ତୁ ଅଣ୍ଡିରା ବିଲୁଆ ଭଳିଆ ଅନଉଛୁ କଣ ନାନୀର ଅଛି ବୋଉର ଅଛି ବାପାର ନାହିଁ। ନା ହଁ ଦେଇଦଉଛି ନାନୀର ଅଛି ବୋଉର ଅଛି ବାପାର ନାଇଁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଶୋଇ ପଇଲି ଆଉ କଣ କଣ ନାନୀର ଅଛି? ଏଇଟା କଣ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛୁ ଆମକୁ? ନାଇଁ ଆଉ ଗାଁ ବାଲାଙ୍କୁ ଆରେ ପୁଅ ଇଏ ପାଲା ହଁ ବୁଝିଲୁ ହଁ ସେ କଥାଟା କରୁଛୁ ଆଏ ସେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛି ଆମକୁ ଏ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛୁ ଆଉ କଣ ରେ କାଳିଆ ତୁ ଜାଣିପାରୁନୁ ଏ ରମେଶ ଭାଇ କାହାର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବନି? ହଁ ଇଏ କହିଦବ ଇଏ ସଦାବେଳେ କହୁଛେ ସବୁବେଳେ ଦଉଛି ଆଉ ତା ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ମୁଁ ସବୁବେଳେ ଦଉଛି। ହଁ ହଁ ସେଇଟା ଭଲ ଟଙ୍କା ତୁ ଦେଇଦେଲୁ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଟିକେ ଆରେ ପୁଅ କହିବି ହଁ କହୁନ ଆଉ ଥରେ କହିଲୁ ହେ ନାନୀର ଅଛି ବୋଉର ଅଛି ବାପାର ନାଇଁ ନାନୀ କିଏ ବୋଉ କିଏ ବାପା କିଏ ଲଙ୍କା ଆମ୍ବ ଲଙ୍କା ଆମ୍ବ ଆଙ୍କର ଦିନ ଶ୍ରାଦ୍ଧ କରୁନଥିବେ ଆଉ ଶ୍ରାଦ୍ଧ କାଇଁ କରିବେନି? ନା ଯିଏ ଦିନି ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଇଥିବ ତାଙ୍କ ଘରେ ଜ୍ଞାନ ଥବ ଆଙ୍କର ଦେଇନାହାନ୍ତି କହିଲୁ ଆରେ ନାନୀ କିଏ ନା ଲଙ୍କା ଆମ୍ବ କହୁଛ ଶୁଣେ ଶୁଣେ ନାନୀ ନାନୀ କିଏ ବୋଉ କିଏ ବାପା କିଏ ଛୁଞ୍ଚି ଡାଫଣ ଶାବଳ ନାନୀର ଅଛି ଛୁଞ୍ଚି ପଟେ ରନ୍ଧ୍ର ଅଛି ସୂତା ଭଳିଆ ହଉଛି ବୋଉର ଅଛି ଡାଫଣ ସୁତିଲି ଭଳିଆ ହଉଛି ବୋଉର ଅଛି ବାପାର ନାଇଁ ଶାବଳର ପଛ ପଟେ ରନ୍ଧର ନାଇଁ ଲୋ ତୁ ଆମର ଡିଲ୍ ମେସିନରେ ରନ୍ଧ୍ରଟେ କରିକି ଲଙ୍ଗଳ ଦୌଡ଼ି ନେଇକି ଗଳେଇ ଦିଏ ରେ ପାଗଳ ବୁଢା ତାର ତ ଜନ୍ମରୁ ନାଇଁ ହବ କେମିତି ହଉ ଶୁଣିବେ ଗୁଣିକ ଜନ ଦେଇ କରି ମନ ଯାହା ଯାହା ନୟମାନ ହେବା ଲୋଚନ ବସି କରି ଶୁଣୁଥିବେ ବିଦ୍ୱାନ ସମାଜ ଯାହା ଯାହା କଥା ମାନ କହିବା ହେ ଆଜ ଏହିଠାରୁ ଉଦ୍ଧବ ଯେ ଧୀରେ ଧୀରେ ଗଲେ ହେ ଗୋପପୁରରେ ଯାଇନ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ହେ ପତ୍ର ନେଇ ଉଦ୍ଧବ ଆଜ୍ଞା ଆନନ୍ଦିତ ସହକାର ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନରେ ନିଜକୁ ମଜେଇ ଦେଇ ହଜେଇ ଦେଇ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି ଗୋପପୁରରେ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଏତେ ଚକ୍ରାର ଗତିରିବ ଗଛତି ଭାଗ୍ୟ ପଙ୍କ୍ତି ଚକ୍ର ଅଖ ପରି ଭାଗ୍ୟ ଚକ୍ର ଘୁରି ଚାଲିଛି ଏତେ ଆନନ୍ଦରେ ଯାଉଥିଲେ ଆଜ୍ଞା ହଠାତ୍ ଦୁଃଖର କାଳିମା ଛାୟା ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱକୁ ଆଚ୍ଛାଦିତ କରୁଥିବାର ଉଦ୍ଧବ ଦେଖୁଛନ୍ତି ବାୟକ ପୁଅ ହେଲା ରାଗ ତୋଡ଼ି କଲେ କୃଷ୍ଣ ମଥୁରା ପୁରାଗ କୃଷ୍ଣ ମଥୁରା ପୁରା ଠାରୁ କୃଷ୍ଣ ମଥୁରାପୁରକୁ ଗମନ କରିଛନ୍ତି ଶ୍ରୀହୀନ ହୋଇଯାଇଛି ବୃନ୍ଦାବନ ଲକ୍ଷ୍ମୀ ଛଡ଼ା ହୋଇଯାଇଛି ବୃନ୍ଦାବନ ଆଉ ଶୁଭୁ ନାହିଁ ବେଣୁର ନିସ୍ୱନ ବଂଶୀଶ୍ୱର ଆଉ କେଉଁଆଡ଼େ ଶୁଣା ଯାଉ ନାହିଁ କେବଳ ପ୍ରେମ ଯମୁନା ପୁଳିନ ଆଜ୍ଞା ଖାଲି ଯମୁନା ନଦୀ ଫୁଲିବାରେ ଲାଗିଛି ତେଣୁ କୃଷ୍ଣ କର୍ଣ୍ଣାବୃତ ନାଟକରେ କବି ବିଲ୍ଲମଙ୍ଗଳ କଣ ଲେଖିଲେ କହିଲେ ଶ୍ରୀରାମ ଗୋକୁଳ ମଣ୍ଡଳୀ ପଶୁକୁଳମ ସସ୍ପାୟନ ସ୍ପନ୍ଦତି କୋକିଳ ପଙ୍କୟ ଶିଖି କୂଳ ନବ୍ୟାକୁଳ ନୃତ୍ୟନ୍ତି কৃষ্ণ ধন্য
श्री नाम गोकुल मंडली पशुकुलम सस्पायन स्पंदती श्रीहीन गोपपुर रे आउ धेनु माने तृणांकुर करुनाहांती आज्ञा आंब गछ डाଳରେ कोइली बसी बसंत ऋतुर शुभागमन रे कुहू कुहू तान करूना मेघ को देखि मयूर आ नृत्य नाट्य प्रदर्शन करूना आज्ञा सर्वे त्वत विराह नलेन सततम हाकृष्ण दन्यगता हाकृष्ण कही समस्ते चित्कार करिवारे लागिछन्ति किंती का जमुना उरंगी नयना नेत्राम्बुबि वर्धते किंतु एका जमुना नदी ए गोपपुर वासींकर नेत्ररो जे अंभु बहुची जे लुह बहुची तद्वारा आज्ञा फुलिबारे लागिछि ए दुख को देखि उद्धव आज्ञा पत्र नै आगे चली छंती श्रीहीन गोपपुर रो दृश्य को देखुछंती कले वृंदावन रे ए आऊ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे झूरे गोपे राई किशोरी सखी माने बुझांती घेरे सखी माने बुझांती घेरे सखी माने बुझांती घेरे जेते परी से तो बुझाई कहिले जेते परी से तो बुझाई कहिले मीन नयनान बुझे नहीं रे वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे उद्धव पत्र नहीं आगे आगे जाउछंती गोटे गोटे दृश्य को अवलोकन करूछंती आज्ञा कहले सखा कूल होई आकुल जमुना को ले होई मेला जमुना को ले होई मेला जमुना को ले होई मेला वृंदावने जाई उचेड़ा को देई वृंदावने जाए उचेड़ा को दे तांको चूड़िया का मीरा भाई रे वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे पत्र नहीं उद्धव आउ किछि बाट गले कहले करे धरी सरल बणी ऊंचे कांदे यशोदा राणे ऊंचे कांधे यशोदा राणे ऊंचे कांधे यशोदा राणे कांदंती गोकुल कांदंती गोवत्सा कांदंती गोकुल कांदंती गोवत्सा कांदंती गोकुल कांदंती गोवत्सा कांदंती गोकुल कांदंती गोवत्सा कांदे नंद राजा पदकु ध्याए वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे आओ मोहन मुरली बाजू नहीं रे वृंदावन रे ए बापा माने ए माँ माने हे पिला माने माँ माने लो श्रीहीन गोपपुर दृश्य को उद्धव देखुचंदी प्रथमे देखिले प्रभुंकर केते जन सखा डकाडकी होई जाउछंदी बातुल सुबल मधुमंगल समस्ते एकत्रित होई जे प्रवेश करिसंती निघंच जंगल रे मधुमंगल अरे वर्तमान कृष्ण बिना आमे झुरी झुरी मरी जीवारे
ଆରେ ମଧୁ ହଁ ରେ ମଙ୍ଗଳ କଣ କରିବା ଏବେ ତୁ କାନ୍ଦେନି ରେ ଆଉ କଣ କରିବା ଆମେ ମୋ ମନ ଡାକୁଛି ଏଇପଟେ କୃଷ୍ଣ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ଆସିବେ ହଁ ସତେ କହୁଛ ଯେ ଗୋଟେ କାମ କରିବା ହଁ ହଁ ଏଇ ପଟିଆ ଆସିଏ ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ଯୋଉ ଫଳ ଅଛି ତାକୁ ତୋଳିବା କିନ୍ତୁ ସବୁ ଯାକ ଚାଖିବା ଦେଖିବା ଯୋଉଟା ଖଟା ଲାଗିବ ଫୋପାଡ଼ି ଦବା ଫୋପାଡ଼ି ଦବା ପିତାଟା ଫୋପାଡ଼ି ଦବା ମିଠାଟା ରଖିବା ବାଟୁଳ ହଁ ସୁବଳ ଆରେ ମଧୁ ଯାହା କହିଲା ଠିକ ସତ୍ୟ କଥା ଠିକ କଥା କହୁଛି ଏଇ ପଟିଆ ଆସିଏ ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କାମ କରିବା ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ଫଳଟାକୁ ତୋଳିବା ଦେଇ ତୋଳିଲୁ ଆଗ ମୁଁ ତୋଳୁଛି କଣ ଲାଗେ ପିତା ଲାଗିଲା ଫୋପାଡ଼ି ଦେ ତୁ ତୋଳିଲୁ ସେଟା କଣ ଲାଗିଲା କଞ୍ଚା ଲାଗିଲା ତୁ ତୋଳିଲୁ ସେ ଲମ୍ବା ଫଳଟାକୁ ହଁ ହଁ କଣ ଲାଗୁଛି ଏଟା ଖଟା ଲାଗିଲା ତମେ ଫଳ କେହି ଚାଖି ଜାଣିନ ରହ ଏଇ ଫଳଟା ଭଲ ଅଛି ତ ଓ କି ମିଠା ରେ ଫଳ କଲେ ବାତୁଳ ସୁବଳ ଠିକ ଚାଖି ମିଠା ଫଳ ଠୁଳ କଲେଣି ପର୍ବତ ସୁଖେ ନ ପାଚେ ସତ୍ୟ ନବଦ୍ୟ ଚଳ ଚଳ ଏ ଯାବତରେ ଚାହିଁ ନିରତ ମାଳ କେବେ ହସୁଛି ହୋଇ ଉତ୍ତଳାରେ ବାତୁଳ ସୁବଳ ମଧୁମଙ୍ଗଳ ସଖା ମାନେ ଏକତ୍ରିତ ହୋଇ ନିଘଞ୍ଚ ଜଙ୍ଗଲରେ ନିଜର କହ୍ନେଇଆ ପାଇଁ ଫଳ ସଂଗ୍ରହ କରିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଖଟା କଷା ପିତା ଲାଗୁଥିବା ଫଳକୁ ଅଇଁଠା କରି କରି ଫୋପାଡ଼ି ଦେଉଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମିଠା ଫଳ ତକ ଗଦେଇକି ଚାଖି ରଖିଲେ ଚାଖି ମିଠା ଫଳକୁ ପର୍ବତ ଆକାରର ଗଦା କଲେଣି ନ ଶୁକେ ନ ପାଚେ ସଦ୍ୟ ଅନବଦ୍ୟ ସେ ଫଳ ଶୁଖୁନି ନା ପାଚୁନି ଆଜ୍ଞା ପର୍ବତ ଆକାରର ଫଳ ଗଦା ହେଇକି ସଦା ସର୍ବଦା ଆଜ୍ଞା ସଦ୍ୟ ଫଳ ପାଏ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ହେଉଛି ଠିକ ଏ ଫଳକୁ ରଖି ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ମନମୋହନ ନଟନାଗର କହ୍ନେଇ ଦିନେ ଆମ ପାଖକୁ ଆସିବ ତେଣୁ ଆଜ୍ଞା ଏ କଥା ଦେଖି ଆଉ କିଛି ବାଟ ଯାଇ ଦେଖିଲେ ଠିକ କଲେ ଚାହିଁ ରହିଥାଏ ଇଏ ବାୟାଣୀ ଲଳିତା ତଥାପି ବଜାଏ ବୀଣା ଅଗୁରୁ ଚନ୍ଦନ ଉପଚାର ମାନ ସଜାଡ଼ିବା ନହେ ଉଣାରେ ଦେଖି ଭାବେ ଉଧବ ବାତୁଳ କି ହୋଇଲେ ସରବରା ବାୟାଣୀ ଲଳିତା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ कर्पूर चंदन आज्ञा अगुरु चंदन माखी बाकी प्रभुंकर शरीर रे से सदा सर्वदा विलेपन करंती तेनु आज्ञा प्रभुंकर विरहरी एमिति प्रिय दासी ललित आज्ञा अगुरु चंदन घोरी घोरी अनेक गदा कलेनी अपेक्षा करिसंती मनमोहन नटनाकर श्यामघन कन्हई दिने तांक निकटकू ए अगुरु चंदन लेपन करिबा पई शरीर रे निश्चित मो मन तो उचाट खाइलानी आ से आसीबे ए कथा देखु देखु राई किशोरी मानमयी गुमानमयी जगतर माता राधांक निकटरे सखी आज प्रवेश करिसंती किए से ना उद्धव पत्र नहीं देखुचंती तांको अवस्था आज्ञा अरे एरा कोन सब बायाणी हेई रेंगी रक्त मांस शरीर रे आ किछि नाही सखी मानको डाकी कहउचंती सखी सखी रे सखी ललिते विशाखा सखी अरे तुम्हें मैंने टिके सुनो मु चित्ते चेष्टा कले नटनागर श्यामघन कन्हई को भूली पारुनी रे ना सखी ना सखी केमिति भूलिबी कले केमिति भूलिबी केमिति भूलिबी चित चोरांकु कह प्राण सही गो केमिति भूलिबी केमिति भूलिबी चित चोरांकु कह प्राण सही गो त्रिभंगी माठाणी कोटाक्ष चाहाणी त्रिभंगी माठाणी कोटाक्ष चाहाणी अंक चूड़िया रली धरांकु कह प्राण सही गो केमिति बोलेबे चित चोरांकु कह प्राण सही गो रे प्राण सही रे प्रिय सही मु जेते चेष्टा कले तांको भूली पारुनी रे काहे जानो सखी दिनी पण कली मो सही से श्याम को चाहिबी
ସଖୀ ବିଗତ ଦିନର ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ ଚଳ ଚଳ କରି ଚକ୍ଷୁ ସାମ୍ନାରେ ଉଦ୍ଭାସିତ ହେଉଛି ମନରେ ମୁଁ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ଏ କଥାକୁ ଭୁଲି ପାରୁନି ନା, ରେ। ନା, ନା, ନା। ଆଉ ଦିନକର ଘଟଣା କଣ ହେଇଛି? ସଖୀ କଣ ହୋଇଥିଲା ଜାଣ ହଁ। କହିଲେ ଘାଟ କୂଳେ କଳସି ଭାଙ୍ଗି ଦେଖାଇଲେ ବିରତି ଭଙ୍ଗି କଟୁ କରି ଗାଳି ଦେଲି ତାଙ୍କୁ ବୋଲି କଟୁ କରି ଗାଳି ଦେଲି ତାଙ୍କୁ ବୋଲି ଲୁହରେ ଭିଜାଇ ଦେଲେ ମୁହଁକୁ ଚିତ ଚୂଡ଼ାଙ୍କୁ ପ୍ରାଣ ସହିବ ବାহ ସଖିରି ହଁ ମୁଁ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲି ମନ ବୁଝୁନି ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରୁ ସେ ହଁ ନଟନାଗର ଶ୍ୟାମଙ୍କନ କହ୍ନେଇକୁ ତୁରି ପାରୁନାହିଁ ରେ ନା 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 ତୁମେ ମାନେ ଯଦି ଚାହିଁବ ହଁ ତାହେଲେ ଏ କଥା ହଁ ମୋ ପାଇଁ ଆଉ କଷ୍ଟ ସାଧ୍ୟ ହବନି କଣ ସଖୀ ଓ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ଅନୁରୋଧ କରୁଛି ରେ କଣ ସଖୀ ତାପରେ ଦେଖା ଯାଉଥିବା କୌଣସି ଜିନିଷକୁ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ଆଉ ଦେଖେଇବ ନାହିଁ କୃଷ୍ଣ ନାମ ଆଜି ଠାରୁ ମୋ ଶ୍ରାବଣେ ନ ଶୁଣାଏ ବତିକେ ସଖୀ ତା ନାମ ମୁଁ ଆଉ କର୍ଣ୍ଣ ଗହରରେ ଶୁଣିବା ପାଇଁ ନା ଶୁଣା ନା ଆଉ କୃଷ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଦ୍ରବ୍ୟ ହେ ଯେ ଦେଖାଇ ଦେବ କୃଷ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଦ୍ରବ୍ୟ ଯେ ଦେଖାଇ ଦେବ ନିଶ୍ଚୟ ଗାରି ସେଇ ଗো ଜାଣି ସଜରେ ଏହି ରାଧାର ପ୍ରତିଜ୍ଞା ବାଣୀ ଗো ଜାଣି ସଜରେ ଏହି ରାଧାର ପ୍ରତିଜ୍ଞା ବାଣୀ ଗো ଜାଣି ସଜରେ নীলমণি হার করুণ হার করি সহি ভেঙ্গে গো নীলমণি হার গলার বাহার করি সহি ভেঙ্গে গো মোর কত চুড়ি করুণি হসাড়ি মোর কত চুড়ি করুণি হসাড়ি সুবর্ণ চুড়ি পিধা গো হে নীলসা ইকুনে দিও যমুনা জলে ভসাই গো হে নীলসা ইকুনে দিও যমুনা জলে ভসাই গো হে নীলসা ইকুনে ভাঙ্গি পিঞ্জরিকু এসুয়া সারিকু চঞ্চলে উড়াই দিয়া গো ভাঙ্গি
को एसुआ सारे को चंचल घोड़ाई ये आगो कृष्ण बना से जो आउ मो पलंगे कृष्ण बना से जो आउ मो पलंगे सजनी हे नस गाओ खड़ा ऊपर चारो जेते सखी न देखाई बामने के गो खड़ा ऊपर चारो जेते सखी न देखाई बामने के गो खड़ा ऊपर चारो जेते ସଖିରେ हाँ सखी ମୁଁ ତୁମକୁ ଯାହା ଯାହା କହିଲି ତାପରେ ଦେଖାଯାଉଥିବା କୌଣସି ଦ୍ରବ୍ୟକୁ ହଁ ତୁମେ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାକୁ ଆଣିବନି ନା ସଖୀ। ନା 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 ଯଦି ଆଣିବ ତାହେଲେ ତେବେ ତୁମେ ଆଉ ତୁମ ସଖୀକୁ ପାଇବନି ରେ ନା ସଖୀ। ନା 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 ଏ ପିଣ୍ଡରୁ ଅକାଳରେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଯିବ ହଁ ସଖୀ। ଓ ଏ ପିଣ୍ଡରେ କଣ ଆଉ ପ୍ରାଣ ରହିବ? ଦିନେ ତାଙ୍କୁ ଛୁରୀ ଛୁରୀ ଏ ପିଣ୍ଡରୁ ପ୍ରାଣ ଚାଲିଯିବ। ମୋ ଜୀବନ ଗଲା ପରେ ତୁମେ ମାନେ କଣ କରିବ ଜାଣ? କଣ କବି ଅଭିମନ୍ୟୁ ସାମନ୍ତ ସିଂହାର କାବ୍ୟ ଲାଗିଆ ବିଦଗ୍ଧ ଠିକ୍, ଚିନ୍ତାମଣି କଲେ ଜୀବନ ଗୋଲେ ତିହିକି କହିବା জীবন গলে কি কহেব মনা শ্যাম চিত্র মূর্তি দেখে ସଖିରେ ମୋ ଜୀବନ ଗଲେ ତୁମେ ମାନେ ଏତିକି କରିବ। ଶ୍ୟାମ ନାମ ମୋର ଅଙ୍ଗି ଲିହିବ। ଶ୍ୟାମ ଚିତ୍ର ମୂର୍ତ୍ତିକୁ ମୋ ଶରୀରରେ ଲଦିଦେବ। ଶ୍ୟାମ ବସନ ମୋ ଅଙ୍ଗରେ ଘୋଡ଼େଇ ଦେଇ ଶ୍ୟାମଙ୍କର ଗତି ପଥରେ ସଖୀ କୁ ପୋତି ଦେବ ସଖୀ। ହଲ ଯେବେ ତିହିକି ନ ପାଇବା যেবে তিকি কহিন পারেব মারে ঋণ থইব তোমারে ঋণ থইব
ଯଦି ଏତିକି କରି ନ ପାରିବ ହଁ ତେବେ ତମାଳେ କୋଳ କରି ନ ଥୋଇବ ହଁ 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 କୃଷ୍ଣଙ୍କର ବଂଶୀ ଯେଉଁ ଆଡକୁ ଶୁଭୁଥିବ ସେଇଆଡ଼ିକି ଏ ସଖୀ ହଁ ମୁଁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଶରୀରରୁ ପ୍ରାଣ ଛାଡିବା ପୂର୍ବରୁ ହଁ ମୋ ହାତ ଯୋଡି ଏତିକି କାନି ପାତି କହୁଛି। ତୁମ ମାନଙ୍କୁ ଏତିକି ଭିକ୍ଷା ମାଗୁଛି ରେ। ହଁ ସଖୀ ସେଇ ଆଡକୁ କର୍ଣ୍ଣ ଦୁଇଟି ମୋର ଟିକେ ଡେରି ଡେରି ଦେଇଥିବ ଦବ। ଡେରି ଦେଇଥିବ ହଁ ଏମିତି ଦୁଃଖ ରାଇ କିଶୋରୀ ମାନମୟୀ ଗୁମାନମୟୀ ଜଗତର ମାତା ରାଧାଙ୍କର ଦୁଃଖକୁ ଦେଖି ଠିକ ଉଦ୍ଧବ ପତ୍ର ନେଇ ଆଉ କିଛି ବାଟ ଗଲେ ଟିକେ ଆଗକୁ ଯାଇଛନ୍ତି ଦେଖିଲେ ସର୍ବଶେଷ ଦୁଃଖ ହଁ ଯାହା ପାଖରେ ସରି ଯାଇଛି ଠିକ ସର୍ବଂସହ ଜନନୀ ବା ମାତା ଯଶୋମତୀ ଏ ମାଙ୍କ ଉପରେ ନଜର ପଡିଗଲା ଆଉ ସରଳ ବଣି ଟିକେ ହସ୍ତରେ ଧରି ଡାକୁଛନ୍ତି ହଁ କେତେ ଦୁଃଖରେ ଡାକୁଛନ୍ତି ନୀଳମଣି ଅକାଳରେ ବୃଦ୍ଧା ନୟନରୁ ଲୋତକ ଝରି ଝରି ଆଖିରୁ ଆଉ ଲୋତକ ଝରୁନି ସତେକି ଅବା କାଷ୍ଠ ପାଷାଣ ସଦୃଶ ଶରୀର ନଈ ଯାଇଥିବା ଅଣ୍ଟା ଆଖିରେ ଏମିତି ଭାବରେ ଲେଞ୍ଜରା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଛି ଯେ ଯାହା ଲୁହ ଧାରା ଆଉ ବାହାରୁନି ତେଣୁ ଆକୁଳ ବିକଳ ଚିତ୍କାର କରି ସରଲବଣୀ ଟିକେ ହସ୍ତରେ ଧରି ଡାକୁଛନ୍ତି ନୀଳମଣି ନୀଳ ମଣି ବାପ ଥାନ କରିଲ ବଣି କି କେନେ ଜୀବନରେ ରଙ୍କ ରତନରେ ଖୋଳା ମାଳିଆରେ ବିଶି କେଶନରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତିରେ ଧନ ତୁତେ ଛାଡ଼ି ଏ ମା ଏମିତି ଅବସ୍ଥାରେ ପଦାର୍ପଣ କରିଛି ତୁ ତ ମାକୁ ଦେଖିଲେ ଆଉ ଚିହ୍ନି ପାରିବୁନୁ ରେ ଆ ବାପା ମୋ କୋଳକୁ ଚାଲିଆ ରେ ଧନ ମୋ କୋଳକୁ ଆ ଗୋଳ ମାଣି করে মোর କୋଳା ମାଣିକ ଧନ গোল মাণি ঝুলির ফিক ବାପା ମୋ କୋଳକୁ ଚାଲିଆ ରେ জীবন যাতা পাইছি কেতে দুঃখ আরে মো নেত্র পলক